मुखोपाध्याय ज्ञानकर मचाबलय् निसें चित्रकार जुइगु म्हगस म्हंकाच्वंम्ह व्यक्तित्व खः। पसलय् सामान प्वंच्याना हइगु थीथी भ्वं मुंकाः अप्पा निनाः ह्याउँगु रंग दय्काः भाजंया हाकः मुनाः हाकुगु रंग दय्काः चित्र च्वया जुइम्ह व्यक्तित्व खः। गरिब परिवारय् ब्वलंम्ह ज्ञानकर स्कुल जीवनं पिने नं देगः देगलय् च्वंगु देवी देवता व थीथी मूर्ति कलात्मक देगः, चित्र आदि नक्कल यानाः थःगु चित्रकार जुइगु प्याःचाः म्हगस पूवंकेत न्ह्याः वनाच्वनी। सुं गुरु दुगु मखु, थः हे गुरु जुयाः फ्री स्केच यानाः थःगु कला क्षमता थकयाः थुकिं हे ल्हाःमू दुचु लाकेगु उपाय याइ। थ्व हे क्रमय् थनिं 20 दँ न्ह्यः छगू पसः स्वनी, ज्ञान आर्ट पसः। ख्वपया साक्वथा टोलय् थःगु हे छेँ। थुगु पसलं ख्वपया कला थपु यायेत यक्व तिबः ब्यूगु दु। पुलांगु थ्यासफूया ख्वाःफु च्वयेगुलिइ नं वय्कःया तःधंगु योगदान दु। अथे हे 214 ताजिया गनेद्यःया चित्र सफूया च्वज्या नं यानादीगु दु वय्कलं। थनिं 8 दँति न्ह्यः ज्ञानकर बज्राचार्यजुं थ्व लोक त्वःता वन। वय्कःया तिरिमय्जु पार्वती बज्राचार्यजुं थः काय् प्रभाकर बज्राचार्य नाप जानाः थुगु पसः ज्ञान आर्टया निरन्तरता बीगु ज्या जुयाच्वंगु दु। फुक्क तःधंपिं व्यक्तित्वपिनि ल्यूने तिरिमय्जुया नं योगदान सुलाच्वंगु दइ धाःथें ज्ञानकर बज्राचार्य व ज्ञान आर्ट पसःया सफलता ल्यूने नं वय्कःया तिरिमय्जु पार्वती बज्राचार्यया तःधंगु ल्हाः दु। गथे फुक्क छेँया भुतुज्या स्वयेगु ज्या ला धायेगु दु। न्हिं न्हिं पसः ब्वयेगु, ज्ञानकरजु ज्याखं पिहां वनीबलय् पसः सुइच्वनेगु, पसलय् विदेशी ग्राहकत वइबलय् बांलाक कालबिल याये मसइबलय् मेपिं कालबिल याये सःपिं भाय्‌थुपिं हयाः ग्वाहालि कायेगुलिइ ग्वाहालि याना वइच्वंगु दु। पौभाः च्वयेया न्ह्यः क्यानभस दय्केत ताकुचा तयाः चरेस दाय्काः कापतय् इलेगु, चरेस घुतय् यायेगु, चरेस अप्वः जूसा म्ह यानाः पाय्छि यायेगु ज्या न्हिथं धइथें तिरिमय्जुया हे ब्वहलय् लाःगु। पौभाःया स्वांफ्वः आदिलय् रंग छीगु, त्वाःदेवा, किसि आदि थीथी किपाय् रंग तयाबीगु सहायक ज्या यानाः नं ग्वाहालि यानादीगु दु वय्कलं। छकः ज्ञानकरजु पक्षघातं सल, लालं ला हस्पिटल भर्ना यायेमाल। उबलय् बिरामी स्वयेगु, पसः स्वयेगुया ल्यू वासः यायेत माःगु खर्च चूलाकेत थःथितिपिंके ग्वाहालि कयाः त्याये कयाः हालय् मचासे जीवन घःचाः न्ह्याकेत तिबः बियादिल वय्कलं। 1999 दँनिसें नेवाः परम्परागत पौभाः व कलायात व्यावसायिक रूप बीत संस्थागत, सामूहिक व व्यक्तिगत प्रयास यायेगु ज्या। मेगु, सुदन शाक्यया ज्ञानकर द इम्पोसिबल सफूया दसिकथं परम्परागत च्वज्याया मौलिक पहिचान यानाः न्हूगु विशेषता म्हसीकेगु लँपु लुइकाः परम्परागत च्वज्या याइपिन्त ज्यासः जुयाब्यूगु दु थ्व पसः। थौंया नांदंपिं लोकचित्रकार न्हुच्छेकाजी, पूर्ण ह्यःजु, वरिष्ठ पौभाः च्वमिपिनि स्यने सय्के गुथिकथं लुमंकेगु पसः जूगु दु। गुहिया द्यःपिन्त पित हयेगुलिइ नं योगदान जूगु दु। नेवाःतय् च्वज्या कला व तन्त्रय् हलिंन्यंकया विद्वान, संग्रहकर्ता व समालोचकपिनि तीर्थ थें थ्व पसः, गथे कि मदुपिं मार्किकाउस्की व दिना बागडेलनिसें नेवाः कलाया नांदंम्ह संकलक रबर्ट बियर, एन्जेलिका कोलोर्नी, राजेन्द्र बज्राचार्य, स्वर्गीय पूर्णिमान शाक्यनिसें सुदन शाक्य व हलिं नेवाः दबूया पूर्व नायः संयुक्त श्रेष्ठं तकं परम्परागत च्वज्याया थकूकथं काइगु थ्व पसःयात। परम्परागत पौभाः आर्ट लगायत अन्य सीप ल्यंकेत याःगु योगदानयात कदर यासें ज्ञान आर्टयात थ्व तीर्थनारायण व्यावसायिक प्रोत्साहन सिरपाः लःल्हायेगु ज्या जूगु जुल। पुरस्कारया खँय् मय्जु पार्वती बज्राचार्यजुं थःगु खँ थुकथं तयादिल। मिजं मदये धुंकाः दुःख सुखया पसः तयाः जितः पुरस्कार ब्यूगुलिं जि तसकं लय्ताया। जि मिसा जुयाः नं पौभाःया पसः तयाच्वंगु खः। जितः लुमंकादीगुलिं यक्व यक्व सुभाय्।